जय जिनेंद्र। दशा माता की कहानी, मान्यतन कोमान्यतन राणी की। एक राजा के दो राणियां ही सा, एक तो मान्यतन ही, दूसरी कोमान्यतन ही। दोई रे एक एक कन्या ही। जो मान्यतन मेलां में रहती अन कोमान्यतन वणी बेटी हाथे झोंपड़ी में रहती ही। होली गणगौर का दन आया तो गांव की लुगायां दशा माता की वातां केवे। तो कोमान्यतन राणी विचार करे कि मूं ई दशा माता की वात झेलूं अन पूजा करूं। तो वा वणी तो वात झेली है, रोज वात केवे। जदी वणी बेटी के कि माँ, माँ, मूं ई वात झेलूं। माँ बोली कि बेटी, व्रत वडूलिया ससुराल हारा में झेले है, पीर में झेले कोनी। तो बेटी तो जिद करवा लागी। जदी वा माँ बोली कि ठीक है। वा जदी दोई वे तो दशा माता की वात केवे अन पूजा करे अन कन्या मोटी हुई है। राजा विचार करे कि अब अणारो ब्याव कर दां हां। तो दोई राजकुमारियां ने सभा में बुलायो अन राजा दोई ने पूछे कि थां आप कर्मी हो कि बाप कर्मी? तो वा मान्यतन की कन्या बोले कि मूं तो आपकी छत्र छाया में रहूं, जो आप कर्मी हूँ। जो राजा तो खूब खुश व्या है। न कोमान्यतन की कन्या केवे कि पिताजी, मूं तो आप कर्मी हूँ। राजा ने रीस आई कि न्यारी रेवे माँ बेटियां, मारो खाई री, तो ही केवे कि मूं तो आप कर्मी हूँ। जो राजा तो नौकर ने आदेश देवे कि दोई राजकुमारी की हगाई करो, पण मान्यतन वाली राणी की कन्या की हगाई हऊ जगह करनी, अन कोमान्यतन की बेटी के लूलो, लंगड़ो, काणो, आंधो जो मले वना हाथे हगाई करनी। जदी नौकर जावे है, चारी दशा में फरे, मान्यतन की बेटी के तो हऊ ठिकाणे हगाई कीधी, अन कोमान्यतन की बेटी के राजा कियो वस्यो कोई मले कोई नी। जब वे तो पाछा नगरी का लिए निकल्या है, जदी नौकर की नजर एक मोरिया पे पड़ी, जो एक पग हूँ लूलो हो। जो नौकर उनी मोरिया के दूसरा पग के लच्चो बांध दीधो अन हगाई नक्की कर दीधी अन कियो के आखा तीज का दन राजमहल में पधार जाजो ब्याव करवा ने। तो नौकर राजमहल में आवे, राजा ने केवे कि आपकी दोई कन्या की हगाई आप कियो वना मुताबिक करन आया हां, अन आखा तीज का लगन नक्की कीधा है। जदी राजा मान्यतन की बेटी रा ब्याव की तैयारी करवा लागा। न आखा तीज को दन आयो, न वणी मान्यतन की बेटी की जान धूमधाम हूँ आवे है। हाथी, घोड़ा, ढोल, नगाड़ा सब, अन राजकुमार हाथी पे सवार है। जदी नगरी का सब लोग बारात अन दूल्हा ने देखे है, जो केवा लागा कि राजकुमारी का तो भाग खुल गया, जो अश्यो सुंदर वर मिल्यो है। अन अठीने वो मोरियो एक पग हूँ लूलो हो, वो ही उड़तो उड़तो आयो। अन वना हाथे तो कतरा ही मोरिया जान्या वणन आया है। न दोई राजकुमारियां सोला श्रृंगार करन तैयार हुई, हऊ कपड़ा गहना पेरिया है। न वणी कोमान्यतन राणी ने बुलाई, वणी कोमान्यतन राणी ने बुलाई। कोमान्यतन राणी आई, अन बोली, राजा, यो मोरियो अठे काई करे? राजा बोलिया कि अणी मोरिया हाथे थारी बेटी को ब्याव वेई ही, अना हाथे हगाई कीधी लगी। या केवे कि मूं आप कर्मी हूँ, तो मूं ही देखूँ कि आ आप कर्मी कितर है। जदी कोमान्यतन राणी तो एकदम बेहोश हुई जा। न राजा वनी बेटी रो हाथ पकड़ वनी मोरिया हाथे फेरा फेराई दीधा है। मान्यतन बेटी को ब्याव ठाट बाट हूँ कीधो। कोमान्यतन राणी ने होश आयो, देखे कई वनी बेटी रो ब्याव मोरिया हाथे वेग्यो है। वा तो रोवे अन थोड़ी रोवे अन रोती जावे अन केवे, बली ने परणायो मोरिया सायबा, मोरिया रे संग परणाई। वा केवे के राजा अशो कां कीधो, बेटी तो राजा की ही, न मोरिया हाथे क्यों परणाई? माँ ने विलाप करता देखी, माँ ने विलाप करता देख अन बेटी बोली, वरा ने उतारो माता धन रा आभूषण, धन रा आभूषण, फाटा कपड़ा पेरावो, मोरिया ने धर खांदा पर जोगण में वण जाऊं, जोगण में वण जाऊं। बेटी बोली, माँ, ए हऊ गाबा अन गेणा उतार दो, फाटा कपड़ा पेराई दो, अन मोरिया हाथे कटे परी जाऊं हूँ। जो बेटी तो जूना पुराना गाबा पेरिया अन एक टोपला में मोरिया ने बैठायो, न वा तो टोपलो लेन गाँव गाँव में फरे है। हावण महीनो बरखा झरमर झरमर वरे, वो मोरियो पंख फैलाई नाचे है। जो गाँव वाला रुपया 2 रुपया देवे अन वने रोटी को जुगाड़ वेरो है। जदी एक दन वा फरती फरती जंगल में जावे, न वटे तो जोर को वायरो वाजो, अन वना माथा को तो टोपलो नीचे पड़ गयो। नीचे पड़ता ही न वो मोरियो तो मर जावे है। वा तो वटे बैठी बैठी रोवे, पण वणी जंगल में कुण हुणे? रोती रोती लकड़ियां भेळी करे अन विचार करे, भगवान की लीला कसी है, जो मोरिया हाथे मारो ब्याव कीधो, वने पति मान अन मूं जिंदगी बिताई री ही, अबे मूं एकली कठे जाऊं? तो वा तो रोती जावे अन दाह संस्कार की तैयारी करे। जो थोड़ी देर में दशा माता डोकरी को भेष बणाईन आवे अन पूछे कि बेटी, तू कां रोई री है? जदी वा वनो दुख बतावे तो डोकरी का भेष में दशा माता बोले कि तू वनो दाह संस्कार कर री, पण पेली अना पग में जो लच्चो बांध्यो वने खोल दे। तो वने ज्यों ही वो लच्चो खोल्यो, वो मोरियो एक सुंदर राजकुमार बन गयो। अन वा तो देखती रह। जदी अठीने वणी नगरी का राजा की मृत्यु हुई जावे, न राजा के कई संतान ही कोईनी। अबे राजा की गादी पे कने बैठावे? जदी हथनी श्रृंगारी या हथनी जना गला में वरमाला नाखी, वही वणी राजा की गादी पे बैठी ही। तो हथनी घूमती घूमती आवे न वणी राजकुमार का गला में वरमाला नाखी है। नगरी की प्रजा जय जयकार करे अन बोलिया है कि ए नवा राजा है। न वणी राजकुमार ने पूछ्यो कि आपको नाम कई है? जदी वा राजकुमारी बोली कि मरुधर, मरुधर। वो तो मोरियो मरुधर राजा बण्यो है। न नगर की प्रजा मरुधर राजा के राज तिलक कीधो, मुकुट पेरायो, राज सिंहासन पे बैठायो है। वे तो दोई आराम में रेवे है। अठीने वणी राजा के तो कई रियो कोईने, न खावा का लाला पड़वा लागा। जदी वणी राजा ने कोई सलाह दी थी कि आप कोमान्यतन की बेटी को ब्याव तो कीधो, पर पग फेरा के लिए पाछा लाया कोईने। जो एक दान तो कोई भी आपणी बेटी ने पग फेरा के लिए लावे, न डेली पूजाइन हीक देवे। जदी राजा मन में विचार करे कि मैं तो एक मोरिया हाथे वनो ब्याव कीधो, अन अबे वा कटे वी, कणी हाल में वी, अबे वने कटे हमाळूं। जदी राजा वने हेरवा ने निकल्या है, जो घूमता घूमता मरुधर राजा की नगरी में आवे, अन राजमहल का नीचे विश्राम करवा लागा। जो महल मूं राजा की बेटी की नजर पड़ी, ओहो, ये तो मारा पिताजी है। जदी वा नौकर ने मेल अन क्यो है कि वो नीचे विश्राम कर रिया, वणा ने सम्मान ऊपरे राजमहल में लेन आवो। तो ज्यों ही पिताजी ने देखे तो प्रणाम करन रोवा लागी। तो पिताजी बोली, पिताजी, आपरो यो हाल? जद राजा बोलिया, बेटी, कई बताऊं, मैं थारा हाथे अन्याय कीधो, वनो यो फल मिल्यो है। ने बेटी, थू बता, थू अठे कितर है? जदी वा बोली, पिताजी, मूं आप घर में हूँ, अणी वाते ओ सब मारे कर्मा रो लेख्यो लगो है। अन मूं तो सत मनूं दशा माता की पूजा करती, जो दशा माता मारी लाज राखी है। राजा वने पगे पड़े, जदी बेटी बोली कि पिताजी, नेवा रो पाणी ऊपरे मत चढ़ावो। राजा बोले, बेटी, एक बार तू मारा घरे चाल अन राजा मरुधर राजा ने पूछे कि मूं मारी बेटी ने थोड़ा दन वाते मारा हाथे लेन जाऊं, थोड़ा दन पछे आप लेवा ने पधारजो, पछे मूं इने हीक देन आप हाथे विदा करूं। जो राजा न वा बेटी दोई जावे है, जो बेटी का पग घर में पड़ता ही पाछो सब हव वेवे है। वा वनी माऊ मले, थोड़ा दन पीर में रेवे, पछे मरुधर राजा लेवा आवे है। 2-5 दन वणा ने भी वटे राखे, अन पछे बेटी ने डेली पूजे हीक देवे, खूब धन माल दे है। जो राजा दीदो वो सब वना हाथे जावे, न जो घर में हो वो सब घर में रेवे है। तो कोमान्यतन रानी ने मान्यतन बनाई न महल में लावे है। हे दशा माता, राजकुमारी की लाज राखी, पछे सबकी राखजो। बोलो दशा माता दाड़ा बावजी की जय।